हनुमान जी का भजन ध्यान दे। लंका से जब हनुमान जी, मां जानकी, प्रभु श्री राम, लखन जी सब लोग आए तो हीरा के हार सीता जी, मां जानकी अपना भक्त अपन बेटा जकरा के बुझत रहनी माई दे देली। हनुमान जी का जब हीरा के हार मिल तो एक को दाना के लगनी फोड़ के दांत से, हनुमान के दांत बड़ा तेज होला, फेंके। जितना लोग रहे वो जब कह जो बानर का जाने आदि के सवादी का बुझत रहे हीरा के हार का मतलब। कुछ लोग पूछे जे कहे फेंकता नहीं जी, कहले कि नहीं मैं राम जी लौकत नहीं ना हमार माई लौकत है, तो हमरा खातिर हीरा के हार बेकार बा। तो लोग पूछे जे कहाँ बानी राम जी या जानकी जी, तो हृदय में तुम दिखलाई ना, वह हनुमान जी सीना फरनी। सारा भक्त लोग प्रभु श्री राम मां जानकी के कहाँ देखल, हनुमान जी का छाती में हृदय। कभी कहता सीना फारे सीताराम के जे देखला वेला ओ करे के हनुमान कहल जाल जी।
सीता के दिहल जे भाग के समुद्र पुत्रिका सीता के दिहल विभीषण के जाया भक्ति दिहल पंपा तट पर ब्राह्मण बनी राम से मिलल दोस्ती सुगन हिम से भइल सबके मनवा जे पंपा तट पर ब्राह्मण बनी राम से मिलल दोस्ती सुग्रीव से भइल सबके मनवा भैया ये बालिए संघात मरवा दिहल ये बालिए संघात मरवा दिहल ओ करे के बुद्धि महल जाए अंत में कभी कहता विजय कलि युग का देवता के कोहरा वेले भूरा हनुमत का चरणन के लगा वेले कौन पूजी सूरज के शंखा गई ओ करे के तमाहा सीना सीना पार सीता रखना वेला ओ करे के हनुमान